संसारे संसरन्तानं सब्बदुक्खविनासने। सत्तधम्मे च बोज्झंगे मारसेनापमद्दने। भुञ्जित्वा ये चीमे सत्ता तिभवा मुत्तकुत्तमा। अजातिमजराव्याधि अमतं निब्भयं गता। एवमादिगुणूपेतं अनेकगुणसंगहं। ओसधञ्च इमं मन्तं बोज्झंगञ्च भणामहे। बोज्झंगो सतिसंखातो धम्मानं विचयो तथा। वीरियं पीति पस्सद्धि बोज्झंगा च तथापरे। समाधुपेक्खाबोज्झंगा सत्तेते सब्बदस्सिना। मुनिना सम्मदक्खाता भाविता बहुलीकता। सम्मतन्ति अभिञ्ञाय निब्बाणाय च बोधिया। एतेन सच्चवज्जेन सोत्थि ते होतु सब्बदा। एकस्मिं समये नाथो मोग्गल्लानञ्च कस्सपं। गिलाने दुक्खिते दिस्वा बोज्झंगे सत्त देसयि। ते च तं अभिनन्दित्वा रोगा मुञ्चेय्सु तङ्खणे। एतेन सच्चवज्जेन सोत्थि ते होतु सब्बदा। एकदा धम्मराजापि गेलंय्येनाभिपीलितो। चुन्दथेरेन तं एव भणापेत्वान सादरं। सम्मोदित्वान आबाधा तम्हा वुत्थासि ठानसो। एतेन सच्चवज्जेन सोत्थि ते होतु सब्बदा। पहीना ते च आबाधा तिण्णन्नम्पि महेसिनं। मग्गाहताकिलेसाव पत्तानुपत्तिधम्मतं। एतेन सच्चवज्जेन सोत्थि ते होतु सब्बदा। बोज्झंग सुत्तं निट्ठितं।